कितना बढ़िया मूर्ति बा। काश भगवान इमे जान डाल देतन। मालिक का हो प्रणाम भाई लोग। तो आज बहुत ही फनी वीडियो शूट भइल ह। माने शूट हो गया यार, उन्हें 2 दिन से बारिश होता ओकर चलते हमनी के रेगुलर वीडियो नहीं डाल पाती सन। लेकिन जहे जहे बारिश ना हो तहे हमनी के तो वीडियो बनते रही, कैसे वीडियो के हमनी के लगे भरमार बा। रेगुलर काम होता हमनी के, मतलब कि जे बारिश होता वो दिन नहीं हो पावत। तो रउरा लगिन वीडियो मिल जाई काल चैनल देखे के तो लाइक करी लगिन, कमेंट करी लगिन, चैनल के सब्सक्राइब कर दी लगिन। फॉलो करेला पर सिस्टम ना होला बाबू, इंस्टाग्राम ना है, ठीक बा। एकरा के सपोर्ट कर लो चैनल पर। तनी जे सब्सक्राइब नहीं करले उ सब्सक्राइब कर लो चैनल के। आ जे वीडियो नहीं देख ले उ जाके देख ले वीडियो, बहुत ही कॉमेडी वाला वीडियो बनता हमनी के। आ तनी शेयर कर दी लोगिन आ सब्सक्राइब करी लोगिन जरूर। तनी एगो है हमर छोटका लड़का बोलते नहीं के कुछ अरे बोल कुछ बोल दे यार, आओ ना रे कुछ बोल रे साला बोल ना आओ ना रे। ई तनी माने कहे के मतलब बा ना कि तनी सा शर्माला, माने भोजपुरी में कह दे तो लजाला, ठीक बा। तो कोनो बात नहीं है, वीडियो को लाइक कर दिलोगे, शेयर कर दिलोगे, चैनल को सब्सक्राइब कर दिलोगे, ठीक बा। तो काल वीडियो छूट जाई, रोन देख लेंगे। फिर परसों एगो वीडियो शूट है हमनी के बहुत ही बेहतरीन। चलिए तब तक ले बाय।